ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन। कराची के मुख़्तलिफ़ इलाक़नि मां गुम थियल माण्हुनि जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्त ॿुधणी। केतिरनि गुम थियल शहरीन जा वारिस ऐं वकील अदालत में पेश न थी सघिया। शहरीन जी बाज़ियाबी लाइ कहिड़ा क़दम खयां विया आहिनि, अदालत जो जांच ऑफिसर खां पुछाणो। अदालत ईंदड़ ॿुधणी ते सूबाई घरू खाते IG सिंध ऐं ॿियनि खां अॻु भराई रिपोर्ट तलब करे वरिती। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। कराची जे मुख़्तलिफ़ इलाक़नि मां गुम थियल माण्हुनि जी बाज़ियाबी बाबति दरख़्वास्त ते ॿुधणी। केतिरनि गुम थियल शहरीन जा वारिस ऐं वकील अदालत में पेश थी न सघिया। शहरीन जी बाज़ियाबी लाइ कहिड़ा क़दम खयां विया आहिनि, अदालत जे जांच ऑफिसर खां पुछाणो। अदालत ईंदड़ ॿुधणी ते सूबाई घरू खाते IG सिंध ऐं ॿियनि खां अॻु भराई रिपोर्ट तलब करे वरिती। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।